नमस्कार प्रणाम। और आज हमनी के बहुत ही अच्छा एगो गाना छूटल है फास्ट म्यूजिक हिट पर, जौना के नाम बा कि बेरोजगारी में का करी। और काकू बलमुआ जी के आवाज़ में गाना बा और हमनी अपने लिखल बा। एगो और फास्ट म्यूजिक वर्ल्ड पर छूटल है, फास्ट म्यूजिक हिट पर एगो मनोज विद्यार्थी जी के गाना छूटल है शिल्पी राज के साथ में, तो वो अपने लिखल बा। बहुत अच्छा लागत है गाना सुन के, देवी गीत गाना हो। हमनी के जौन एल्बम के नाम बा कि अब का करी बेरोजगारी में, तो बहुत ही अच्छा गाना लागत है, बहुत प्यारा सॉन्ग बा। आप लोग ज़रूर सुनिए और इंस्टाग्राम पर वो सब गाना के रील बनाई लोग अपना अथी इंस्टाग्राम पे हमनी के टैग करी लो, हमनी के वो रील के डालम से अपना इंस्टाग्राम पे। और भी हमनी के बहुत प्यारा प्यारा गीत आवेला बा। और वो सब गाना के जैसे सब गाना का भी सपोर्ट करत तानी लोग, लाइक सब्सक्राइब करत तानी लोग, चैनल के भी सब्सक्राइब करत तानी लोग। बहुत अच्छा लागता हमनी के ये सब प्यार दुलार देख के। तो ऐसे ही सब प्यार दुलार देते रही लोग सब गाना पर। और भैया पर बहुत अच्छा आशीर्वाद जौन बनैले बानी लो, वो हमेशा आशीर्वाद रखे के बा। और भैया से कुछ दो शब्द कहवावल चाहतानी हम। तो ये बाकी जैसे हर गाना के प्यारा मोहब्बत देता नहीं लोग, वैसे अभी के भी जो भी गाना बाटे ओकरो के प्यारा दुलार दी लोग। फास्ट म्यूजिक वर्ल्ड पर बा आखिर। तो फिर हमनी के एगो कल जबरदस्त गाना आवेला बा जौन कि वो कुछ तनी अलग बा, यादव जी के मैटर बा। तो खूब ओकरा के सब्सक्राइब और शेयर तो करबे करत तनी लोग, और लाइको करी लोग, आ कमेंट भी प्यारा प्यारा कमेंट करी लोग कि हमनी के तनी आवरी मनोबल बढ़ो। कमेंटे से हमनी के मनोबल बढ़ेला, तो कमेंट भी करत रहे के बार हुआ लोग के। ये हमारा भाई के चैनल हटे, तो एकरा के सपोर्ट करी लोग और बहुत आगे तक बढ़ाई लोग। भाई के हमारा चैनल के सपोर्ट करी लोग, हमारा भाई के सपोर्ट करी लोग और बहुत सारा प्यार आशीर्वाद दी लोग। हमनी दोनों आदमी के भी जोड़ी बहुत अच्छा चल रहा बा, मार्केट में बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा बा हमनी के गाना के। और बहुत अच्छा रिस्पांस मिले का भी आशा बा रहुआ लोग से गाना के। तो हमनी के सब अश्लीलता कुछ नहीं कि हमनी के गाना में अच्छा कोशिश करत तनी सब कि अच्छा चीज़ लेके आई सब, मार्केट में नया नया चीज़ लेके आई सब। हमनी के पूरा अथी रहेला कि नया नया चीज़ देवत रही सब हमनी के। और कल आवेला बा 7 बजे सुबेरे, तो वो गाना के सुने में एकदम रहुआ लोग बहुत अच्छा वो गाना आ रहल बा। आई हमरे चैनल है इरशाद बेदर्दी ऑफिशियल चैनल है। लोग माने हमरा के इरशाद बेदर्दी के नाम से जानेला, उहे नाम से हमारे चैनल बा, ऑफिशियल चैनल बा। तेहू चैनल पे तनी ध्यान दे दिलो, शेयर सब्सक्राइब करत रहेम लो। रउआ लोग के हमेशा नया नया अपडेट हम देवत रहेम कि कौन गाना आवेला बा, हमनी के केकरा के साथ में आवेला बा। अभी अंतरा सिंह प्रियंका के साथ में आयल रहलक, हमनी के देवी गीत आयल रहलक बहुत अच्छा कि झिंगुरा के पापा वाला बहुत ज़बरदस्त गाना बा कि ओठलाली लगावल भुलातानी। तो उ सब ऐसने ऐसने मैटर हमने के नया नया चीज़ फेंकत रहे सन। मनोज विद्यार्थी के भी एगो गाना आयल बा शिल्पी राज के साथ में, तो वो गाना फास्ट म्यूजिक हिट पर बा, आजे छूटल है। तो वह गाना के बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा बा रउआ लोग के तरफ से। तो इससे ज़्यादा अब हमनी के तो कुछ कह नहीं हो सकत। रउआ लोग के प्यारे दुलार हमनी खातिर बहुत बड़का आशीर्वाद बा। फिर मिलल जाए नया वीडियो में। नमस्कार प्रणाम, जय हिंद जय भारत।